السلام علیکم، میں عبدالستار، آپ الگ نیوز دیکھ رہے ہیں۔ طارق متین اور نمرا سہیل ہمارے ساتھ ہیں۔ بجٹ پیش کر دیا گیا ہے۔ بجٹ ایک مرتبہ پھر مہنگائی کا طوفان لے کر آ گیا ہے۔ ہم یہ سنتے ہیں کہ بجٹ نے چیخیں نکلوا دی ہیں اور ایسے ہی ہوا ہے۔ اس پر بات کریں گے، لیکن اس سے پہلے آپ سے درخواست ہے چینل کو سبسکرائب کریں، سبسکرائب کرنے کے ساتھ ساتھ گھنٹی ضرور بجا دیجیے۔ تو ہمیشہ خسارہ ہوتا ہے۔ اچھا دیکھیے، ہمیشہ خسارہ ہوتا ہے، یہ بات بھی ٹھیک ہے۔ پہلے کچھ خبر کی حد تک ٹپکل اعداد و شمار جو ہے ان کی بات کر لیں تو مجھے اس میں کوئی انٹرسٹ نہیں ہوتا کہ بجٹ جو ہے وہ 15,000 ارب کا بجٹ، 18,000 ارب کا بجٹ، اتنے کا بجٹ، اتنے کا بجٹ، مجھے اس میں خاک انٹرسٹ نہیں ہوتا۔ اور کسی کو بھی شاید عام عوام کو بھی فرق نہیں پڑتا۔ یہ حکومت کے کرنے کا کام ہے۔ ایک عام آدمی جو ہے اس کے پوائنٹ آف ویو سے سوچیں تو وہ یہ سوچتا ہے کہ بھائی اب میرے ساتھ کیا ہوگا، تنخواہ کتنی بڑھ رہی ہے، مہنگائی کتنی بڑھ رہی ہے۔ یعنی ایک عام آدمی کی تنخواہ فرض کر لیجئے 1,000 روپے ہے مفروضہ، اس 1,000 روپے پر اس کی تنخواہ بڑھ رہی ہے 10 روپے، اور اگر بجٹ میں لگنے والے ٹیکسز، بجٹ سے آنے والی مہنگائی وہ بڑھ رہی ہے فرض کر لیجئے 8 روپے، تو اس آدمی کا 2 روپے کا فائدہ ہے۔ ٹھیک ہے، اگر یہ مہنگائی بڑھ رہی ہے 12 روپے تو اس آدمی کا 2 روپے کا نقصان ہے۔ اچھا، یہ بھی سرکاری ملازمین کی بڑھ رہی ہے نا۔ اب آپ ایک فرق دیکھیے گا، یہ جو 2 روپے کا نقصان ہے یہ پورا سال گزرنے کے بعد اس کے ٹوٹل میں سے جو پہلے 1,000 تھا مزید 2 روپے کم ہو گئے، اگر مہنگائی اس طرح سے بڑھ رہی ہے۔ یہ کلیئر ہو گیا۔ اب دیکھیے بجٹ ہوتا کیا ہے، آپ کے پاس کیا ہے اور آپ کو اپنا ملک چلانے کے لیے کتنا چاہیے، ٹھیک ہے، کتنے آپ کو قرضوں کے پیسے دینے ہیں، کہاں کہاں سے انکم آئے گی، کیسے چلانا ہے، یہ آپ کا فیصلہ ہوتا ہے۔ اب اگر اس کا حساب کتاب ہم کرتے ہیں کہ ہمارے ملک میں کیا بچا ہے، تو پھر اس میں بجٹ میں ہوتا ہے کہ جی ٹھیک ہے، یہ ہمارے قرضے ہیں، قرضوں پر یہ سود ہے، یہ ایک سائڈ پہ کرو۔ اب ہمارے پاس تقریباً کوئی 100 کھرب خسارے کے بعد یہ بچتا ہے، ٹھیک ہے، تو جو انکم ہے وہ ہے اتنی، خرچے ہیں اتنے، تو ہم ہیں ڈیفیسٹ میں ہیں، یہ خسارہ ہے۔ یہاں تک بات کلیئر ہو گئی ہے۔ اب تنخواہوں میں اضافہ ہوا ہے، کیا اضافہ ہوا 70؟ اچھا، تنخواہوں میں جو اضافہ ہے اور یہ سرکاری ملازم کا بالکل گریڈ 1 سے گریڈ 16 کے جو سرکاری ملازمین ہیں ان کی تنخواہوں میں اضافہ ہوا 25%، اور 17 سے 22 ان کی جو تنخواہ ہے وہ 22% بڑھے گی، اور باقی پینشن ہے ان میں کوئی 22% اضافہ ہوا۔ اچھا، ہم میں سے کسی کی بھی تنخواہ میں کوئی اضافہ الگ نیوز پر نہیں ہوا ہے۔ آپ کا ابھی سال پورا نہیں ہوا تو آپ کا تو نہیں ہوا، آپ کا میرا، ہم سب کا سال پورا ہو گیا، ہماری تنخواہوں میں کوئی اضافہ نہیں ہوا، ٹھیک ہے، یہ بھی کلیئر۔ پرائیویٹ ملازمین کی تنخواہوں میں اضافہ نہیں ہوا، ٹھیک ہے۔ اچھا، ہم جو یہاں اس کمرے میں بیٹھے ہوئے ہیں، جو کم از کم سرکار نے اب 37,000 مقرر کی ہے، ہم سب کی تنخواہ اس سے اوپر ہے۔ اچھا، اللہ کرے اس سے اوپر ہی رہے۔ میری کوئی تنخواہ نہیں ہے۔ اب اگر آپ یہ کہیں کہ آپ ہی دیتے ہیں تو وہ آپ کو بھی پتا میں نہیں دیتا، لیکن میری کوئی تنخواہ نہیں ہے۔ آپ شہباز شریف صاحب کی طرح جو کفایت چاہیے مہم پہ چل رہے ہیں؟ نہیں، مطلب میری تنخواہ نہیں ہے، اس کی ریزنز بھی آپ کو پتہ ہے کہ نہیں ہے۔ اچھا خیر، اینی ویز کمنگ بیک ٹو عام آدمی، تو یہ جو عام آدمی کا معاملہ ہے، اس عام آدمی کے ساتھ اس بجٹ میں کیا ہوا ہے، تنخواہ اس کی اگر وہ سرکاری ملازم 1 سے 16 تک ہے تو تنخواہ کتنی بڑھی ہے؟ 25%۔ 25%۔ 17 سے 22 گریڈ تک جو سب سے اوپر کا گریڈ ہے، تنخواہ کتنی بڑھی ہے؟ 22%۔ پینشن کتنی بڑھی ہے؟ 25%۔ 25%، ٹھیک ہے۔ تو اب جیسے میری والدہ کو پینشن ملتی ہے، میرے والد جو ہیں وہ تھے ہائی ویز ڈپارٹمنٹ میں، تو ان کی جو پہلی پینشن تھی وہ کچھ 200 کچھ روپے تھی۔ صحیح ہے۔ کتنے سال پہلے کی بات ہے؟ یہ ہم بات کر رہے ہیں 89 کی، ٹھیک ہے، تو وہ 200 کچھ روپے تھی، اب وہ پینشن کچھ 1,000 روپے ہے، ٹھیک ہے۔ یہ میری والدہ کی پینشن ہے۔ میرے سب سے بڑے بھیا جو ہیں وہ جس ادارے سے، جس منظم ترین ادارے سے ریٹائر ہوئے ہیں، اس منظم ترین ادارے سے ریٹائر ہونے کے بعد، محبوب ترین، ہاں دونوں ہی ہیں، اس منظم ترین ادارے سے ریٹائر ہونے کے بعد ان کی جو پینشن ہے وہ میرا خیال ہے ان کی تنخواہ کا شاید 50% کے آس پاس ہے، یہ میرا خیال ہے، ٹھیک ہے۔ تنخواہ مرد سے اس کی نہیں پوچھتے نا، تو پینشن تو بالکل ہی نہیں پوچھتے۔ اب یہ جو ہم نے بات کر لی کتنا اضافہ ہوا ہے، ٹیکس کیا بڑھا ہے۔ دیکھیے، اگر آپ کی ماہانہ آمدنی ہے 50,000،
تو آپ پر ٹیکس ہے 0 शून्य. उससे ऊपर यानी 50,000 महीने का मतलब है आप साल की कमा रहे हैं 6 लाख. ठीक है. उससे ऊपर फिर आपका टैक्स स्लैब्स हैं वो बढ़ते जाते हैं, और ये बढ़ते हुए अगर आपकी तनख्वाह 22 लाख से 32 लाख तक है सालाना, तो फिर आपका एक टैक्स स्लैब डिफरेंट है, फिर डिफरेंट है नीचे से ऊपर तक, 12 से ऊपर तक ये सिलसिला है, 6 से ऊपर तक सॉरी. तो बात ये है कि जो तनख्वाहों में इजाफा हुआ है बेसिक पे, उसको रख लें आप सरकारी मुलाजिम की बल्ले बल्ले, प्राइवेट मुलाजिम को कुछ नहीं मिला. फिर आप आ जाएं टैक्स कितना बढ़ा. टैक्स के साथ पेट्रोलियम लेवी बढ़ा दिया गया 20 रुपए. फिर उसके बाद बिजली का रेट बढ़ रहा है, गैस का रेट बढ़ रहा है, बाकी यूटिलिटीज के रेट्स बढ़ रहे हैं IMF की डिमांड पर. तो इसके नतीजे में क्या होगा? महंगाई होगी. इसके नतीजे में कॉस्ट ऑफ प्रोडक्शन हर चीज की बढ़ेगी. बिजली भी महंगी हो गई, वो भी जेब पर बोझ है, गैस बोझ है, बाकी बिल्स बोझ हैं, पेट्रोलियम बोझ है, और इन तमाम चीजों के बढ़ने से कारखानों में जो चीजें बन रही हैं उनकी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन ऑब्वियसली ज्यादा हो जाएगी. ज्यादा तो हो फिर वो जाएगी. तो फिर महंगाई का आएगा एक तूफान. ये जो हम कहते हैं कि ये हर बार होता है, ऐसी था. बिल्कुल ऐसी है. ये 8500 अरब रुपए का खसारा है, सो फिर कैसे इसको पूरा किया? ठीक है ना, कि ये हर बार ऐसी होता है. लेकिन हर बार एक बात बताइए सत्तार, मुझे आपको कुछ अरसा हो गया सहाफत करते हुए, मुझे काफी अरसा हो गया सहाफत करते हुए, मुझे हर बजट की कवरेज करते हुए ये याद है कि ये चीजें महंगी होंगी बजट के नतीजे में. लेकिन एक हेड होता है चीजों का, एक लिस्ट होती है जिनके बारे में पता चलता है ये चीजें इस बजट के नतीजे में सस्ती होंगी. पर यहाँ तो ये पहला बजट है मेरी जिंदगी में जिसमें मुझे एक चीज अभी तक ऐसी नजर नहीं आई जो बजट के नतीजे में सस्ती होगी. सही. और ये सबको ही मालूम था कि इस बार का बजट ऐसा ही आने वाला है. नहीं मतलब एक आम, उसके बाद फिर आप ये बकवास क्यों सुन रहे हैं कि ये गरीब दोस्त बजट है, ये बेहतरीन बजट है, हुकूमत ने ऐसा बजट दिया है. मतलब आप बताएं जी ये मुश्किल हालात में दिया गया बजट है, बर्दाश्त करें. और हर चीज पर टैक्स लगाया गया है और हर चीज ही महंगी ही होगी. मोबाइल फोन्स हैं, लग्जरी गाड़ियां हैं, सीमेंट हैं, जायदादें हैं, तांबे से बनी अशिया हैं, कागज है और दीगर चीजें, स्टील है, वगैरह वगैरह वगैरह, सब महंगा है. सस्ता क्या हुआ है? कोई एक हेड आपको नजर आया जो सस्ता हुआ है? सस्ती की तो देखिए सस्ते में एक कंसेशंस देने की बात है, तजवीज है, वो है सोलर पर. और सोलर भी आप यहाँ बनाने पर आ रहे हैं, उसमें जो सोलर यूजेज है वो आप फिर महंगा कर रहे हैं. ठीक है ना, डिस्करेज कर रहे हैं. तो कोई चीज सस्ती नहीं हुई है. तो मुल्क चलाना है तो टैक्सेस मैं आपको बताता हूँ सस्ता क्या हुआ है. सस्ता इस मुल्क में इंसाफ हो गया है. ठीक है, सस्ती इस मुल्क में गरीब की इज्जत हो गई है. सस्ती इस मुल्क में जो है वो बदमनी, लाकानूनियत, राहजनी, ये सस्ती हो गई है. मारो कुत्ते की मौत एक आम आदमी को जिसकी जिंदगी कुत्ते के गू के बराबर है. ठीक है ना, तो उसकी वैल्यू ही नहीं है. मतलब मैं वो इंसाफ नहीं जो आम आदमी को मिलना है, वो इंसाफ जो हम देने के लिए बैठे हुए हैं. तो ये उसकी जिंदगी की वैल्यू है. अब आज क्या हुआ, सनाउल्लाह खान साहब ने, जो डॉन वाले हैं, जब सवाल किया वजीर खजाना साहब से, तो बिल्कुल जायज सवाल था ना. ये जो हमारे जज साहिबान हैं, इनकी तनख्वाहें शुरू होती हैं 10 से 18 लाख तक चीफ जस्टिस की. इन तनख्वाहों पर आपके 2000 बिजली के यूनिट फ्री, आपके गैस के इतने यूनिट फ्री, आपकी टेलीफोन कॉल्स फ्री, आपके पास मोबाइल फोन नेटवर्क हैं और शायद 3-4 होते हैं फ्री, आपके मतलब हाउस रेंट आपका, बाकी चीजें आपकी, आपकी गाड़ी सरकार की, आपका पेट्रोल सरकार का, जॉब बेनिफिट्स, और इतना कुछ मिलने के बाद 18 लाख रुपए की तनख्वाह के बाद आपको ये तमाम चीजें फ्री मिल रही हैं. और जब आपके लिए इंसाफ की तरफ देखा जाता है तो अरशद शरीफ शहीद का केस 1 साल हो गया नहीं लगा. तो किस बात की तनख्वाह ले रहे हैं? मेरी आपकी गर्दनों पर अपने नाखून गाड़ के जो बैठे हुए हैं, चीफ जस्टिस हों, ये बड़े बड़े जर्नैल हों या बड़े बड़े ब्यूरोक्रेट हों, ये जो तनख्वाहें ले रहे हैं, इनके दफ्तरों का तो एसी भी बंद नहीं होता. अभी एक लिस्ट आई कि कौमी असम्बली से लेकर वापडा के दफ्तर तक, महकमे डाक के दफ्तर तक, पुलिस के महकमे तक, कौन कितना मकरूज है इस वक्त बिजली फराहम करने वाले इदारों का. कभी सुना इनकी बिजली कटी है? इनकी कौन बिजली? मेरे आपके घर की बिजली दूसरे महीने में एक दिन लेट होगी, नॉन पेमेंट पे जाएगी, जो डेट है ड्यू डेट, वहां पर जाएगी तो बिजली कट जाएगी. और कराची में तो बाज़ जगहों पर ये 2 महीने का वेट भी नहीं होता, पहले महीने के बाद अक्सर जगहों पे कट जाती है. तो पूरे मुल्क का स्टैंडर्ड है 2 महीने, कराची में बाज़ जगहों पर 2 महीने पर अमल होता है.
अक्सर जगहों पर कराची में 1 महीने पर अमल करती है कि इलेक्ट्रिक बिजली काट देती है। लेकिन फिर कैसा बजट देते, पैसा ही नहीं है। एक्सपेंसेस को तो कम कर सकते हैं ना ये लोग अपने। वजीर आजम हाउस के खर्चे बढ़े हैं, ठीक है, लेकिन पूरी काबीना से दिफाई नहीं अखराजात बढ़े हैं, ये जो वुज़रा हैं ये सब हैं, इनके दफातर के खर्चे बढ़े हैं, ऐवान सदर के खर्चे बढ़े हैं। तो एक आम आदमी को आप क्यों जूते मार रहे हैं कि तुम्हारी जिंदगी जो है वो मुसीबत तो होगी। कह रहे हैं हम सैलरी, ये वजीर आजम इस मुल्क का वजीर आजम नहीं है, ये चीफ जस्टिस या आर्मी चीफ इस मुल्क का आर्मी चीफ नहीं है। ये दिफा के अखराजात बढ़ गए, बाकी तमाम चीजें बढ़ गई, सैलरी नहीं लेते। जो ये खर्चे करवा रहे हैं, जो इनकी वजह से खर्चे हो रहे हैं, जो आप देखते हैं दौरे हो रहे हैं, अभी 5 दिन का दौरा करके आए चीन का, क्या मिला है? नील बटा सन्नाटा, 0, 0, अंडा, ठीक है। तो मतलब किस बात का भाई, ये बजट वगैरह, ये जो लफ्जों का गोरख धंधा हम सुनते हैं ना, ये वाकई ऐसा ही है। ये इंतहाई फारिग सा काम होता है। आप IMF से पूछते हैं कि क्या करना है, कैसे करना है, IMF ने बता दिया, आपने IMF के मुताबिक कर दिया। तो पीपल्स पार्टी भी खफा है इस बात से। देखिए ये ड्रामेबाजी होती है। पीपल्स पार्टी 5:10 की खबर थी गुज़श्ता रोज की कि पीपल्स पार्टी हो गई नाराज। तकरीबन 5:40 भी पीपल्स पार्टी मान गई थी। यार इतनी इससे ज्यादा वक्त बीवी लगा देती है मानने में, ठीक है ना, जो पीपल्स पार्टी ने लगाया है। तो एक आम आदमी की आज फिर मौलाना साहब तो सनाउल्लाह साहब ने कहा है ना कि आप मुल्क ठीक ही नहीं करना चाहते, बस बातें करते हैं आप लोग। सब के सब ये हुकूमतें, ये जर्नैल, ये जजेस, इन सब को जो सिस्टम में ऊपर आकर बैठ गए, औलादें, इनकी औलादें, इनकी औलादें, ब्यूरोक्रेट का बच्चा ब्यूरोक्रेट, और फिर उसके बाद ये जो पूरा अदालती निज़ाम है। आप इसमें देखिए ना, जो आसिफ सईद खोसा साहब थे, वो उनके एक भाई ब्यूरोक्रेसी में, उनकी एक बहन ब्यूरोक्रेसी में, पूरे खानदान मौजूद होते हैं। फिर ये इसे कहते हैं, चीफ जस्टिस ने कहा था ना, एलीट कैप्चर, ये है एलीट। और अगर ये लोग अपने अखराजात को कम कर लें, कल बजट में अगर इनके अखराजात कम कर दिए जाते तो यार मुझे सब छोड़ें आप। आपने कराची में देखा है ये जो CM हाउस है, इसके बाहर क्या होता है? सरकारी मुलाजमीन पे वाटर कैनन इस्तेमाल हो रही है, उनको डंडे मारे जा रहे हैं, उनको गिरफ्तार किया जा रहा है, उठा के फेंका जा रहा है गाड़ियों में, क्योंकि वो CM हाउस तक मुजाहरा करने जा रहे होते हैं। या तो रेगुलर कर दो या तनख्वाहों में इजाफा कर दो, यही होता है। सही। कभी मुझे बताएं आपने फौजियों को मुजाहरा करते देखा है कि तनख्वाह लेट हो गई? नहीं। तो लेडी हेल्थ वर्कर्स लगी होती हैं, मुख्तलिफ लोग लगे होते हैं, 6 महीने से तनख्वाह नहीं मिली। कभी आपने देखा फौजी मुजाहरा कर रहे हो? कभी आपने देखा वापडा वाले मुजाहरा कर रहे हो? नहीं। कभी आपने देखा कौमी असम्बली के मुलाजमीन कह रहे हो हमारी तनख्वाह नहीं आई? ये लोग एक दूसरे के मुंह पे पेपर मारते हैं कि तुम्हारी दी हुई ये तजवीज़ फाड़ के फेंक दी, नहीं मंजूर करते, हमारा लीडर तुम्हारा लीडर। तनख्वाहों में जब जब इजाफे की करारदाद आती है, इनमें से कोई फेंकता है दूसरे के मुंह पे पेपर कि इस मुल्क के लोग रोल रहे हैं, तनख्वाहों में तुम इजाफा कैसे कर सकते हो? नहीं करते। वहाँ खामोशी होती है, ठीक है ना। वहां जब अपने पैसे आ रहे होते हैं तो नहीं होता। इनका TADA भी नहीं रुकता, आम आदमी को तनख्वाह नहीं मिलती, इनका TADA। और जबकि ये लोग सब जानते हैं कि इस वक्त आम आवाम जो है वो किस मुश्किलात से गुजर रही है पहले ही। देखिए एहसास, जिस चीज को कहते हैं ना एहसास, वो नहीं है। वो एक बहुत पुराना लतीफ़ा है। एक बड़े सीनियर सहाफ़ी थे, मुझे उनका नाम इस वक्त याद नहीं आ रहा। उन्हें किसी जंगी सूरत हाल में लगा दिया गया DG ISPR, और वो फौजी नहीं थे। तो उनसे कोई 2 रोज़ बाद इंटरेक्शन हो रहा था कुछ सहाफ़ियों का कि ये क्या हुआ, और वो सहाफ़ी थे DG ISPR गैर मामूली हालात में लगाए गए थे। उन्होंने कहा एक तो तुम सिविलियंस हम फौजियों की प्रॉब्लम नहीं समझते। अच्छा। 2 दिन के अंदर तो एहसास जो है वो हमने, जो जिस तरह की हम कौम है, 0 है। अच्छा, हम हमेशा अपने जो टारगेट है, हदफ है, उससे पीछे क्यों हो जाते हैं? 6.9 का ये नहीं रखा गया है GDP होगी, लेकिन हमेशा हम टैक्स कलेक्ट करते हैं, वो इतना होता ही नहीं है। देखिए बात ये है कि अगला बजट फंसारे में, बात ये है कि इस मुल्क में इस वक्त एक बार फिर तनख्वाहदार तबके पर आपने सारा बोझ डाल के उनसे ले लिए हैं पैसे। इंडस्ट्रीज को, बड़े बड़े लोगों को आपने दी हैं मुराद, और उनको हमेशा आप सहूलतें देते हैं। जब आप ये करेंगे तो उसके नतीजे में होगा क्या भाई? BISP, बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम, उसमें आप कोई 600 अरब रुपया लगा देते हैं कि ये जो है वो गरीब के ऊपर खर्च होगा। इसी 600 अरब रुपए को, जिससे आप 2-2 हज़ार रुपये फी खानदान दे रहे होंगे, इसी 600 अरब रुपए को आप लगाएंगे जनाब
اس سے بنیں گی کچھ 10 فیکٹریاں اس سال. ہر فیکٹری میں 2000 ملازمین کھپا دیے جائیں گے. یہ ہو گئے 20,000 ملازمین. اور جب آپ یہ ایک سال کھپائیں گے، اس سے اگلے سال کھپائیں گے، وہ فیکٹریاں بن گئی، وہ چلیں گی، تو یہ جو آپ 2,000 دے رہے ہیں اس سے کہیں بہتر کام ہو، ہے نا. اور وہ فیکٹریاں جو ہیں آپ انہیں باقاعدہ ٹرسٹ کی طرح چلائیں، تو یہ جو پورا پروفٹ لینے والا بڑا کاروباری ادارہ ہے، اس کاروباری ادارے سے کہیں بہتر انداز میں عام آدمی کو ریلیف دے رہے ہوں گے. اب اس کے ہاتھ میں کیا ہے؟ یہ تو سب IMF بتا رہا ہے نا، وہ کرنا پڑ رہا ہے. حکومت کے ہاتھ میں کیا ہے؟ حکومت کے ہاتھ میں کچھ بھی نہیں ہے نا، جھنجھنا ہے. تو حکومت جو ہے وہ جھنجھنا بجاتی ہے. حکومت بہتر کر سکتی ہے، خرچے کم کر سکتے ہیں، وزارتیں ختم کر سکتے ہیں، لیکن یہ ابھی توسیع ہونے جا رہی ہے. زرداری صاحب کو جو منانے گئے تھے تو توسیع کے ارادے ہیں، جو فضل الرحمان کو منانے گئے ہیں، اور اگر منا لیتے ہیں تو پھر توسیع میں ان لوگوں کو بھی ایڈجسٹ کریں گے. تو یہ حرکتیں جہاں ہوں گی، جہاں حکومتیں ایسے کام کریں گی، وہ خسارے کا بجٹ آئے گا. یہ لوگ اصل میں جونک ہیں، یہ خون چوستے ہیں، اس ملک کا بھی، میرا بھی، آپ کا بھی، اور اس کے بعد احسان ہوتا ہے ہماری ذات پہ کہ ہم تو کچھ نہیں کر رہے. یہ وہ تمام لوگ ہیں جو اپنی باقاعدہ مطلب ایسٹیٹ جیسے ان کے گھر ہوتے ہیں، اور اس میں یہ تمام چیزیں ریگولرائز کرا کے جاتی عمرہ کے باہر جو زمینیں ہیں وہ سارا گرین ایریا قرار دے کے ان زمینوں کی فروخت پر پابندی لگا دی گئی کہ بادشاہ سلامت کے محل کے ارد گرد کوئی گھر بھی نہ بنے. اس طرح کا سسٹم ہے یہ. یہ طارق متین تھے، گفتگو اپنے ملاحظہ فرمائی. اجازت دیجیے، اللہ حافظ.